सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज बट सावित्री पूजा हे। सुहागिन सभे कैलन अपन मरद के लम्हर उमर लेल बरत। शिक्षा समेत नौ विभाग के सचिव बिहार में बदलल गेलन। मुख्यमंत्री सम्राट चौधरी अपन निवास से पैदले सचिवालय पहुंचलन। बिहार में जल्दीए होयत दरोगा और सिपाही के बहाली। 11 गो टाउनशिप के साथे बिहार के हर प्रखंड में खोलल जायत मॉडल स्कूल। भारत कैलक अग्नि मिसाइल के उड़ीसा से सफल परीक्षण। नीट यूजी के परीक्षा 21 जून के दोबारा लेल जायत। ई परीक्षा कंप्यूटर आधारित होयत। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि विदेशी यात्रा पर कोई तरह के टैक्स न लगावल जाए। 28 मई के केरल पहुंचत मानसून। नागा और कुकी समुदाय के बंधक सभे के रिहा कर देवल गेल। गोपालगंज में नोट दुगना करे वाला गिरोह के 8 फ्रॉड के पुलिस पकड़ल। उ सभे भीड़ से 1 करोड़ रुपया बरामद होयल। ईरान होर्मुज में जहाज के रास्ता देवे लेल तैयार हो गेलक हे। चीन और अमेरिका के संबंध आउ होए मजबूत। जापान में 6.7 तीव्रता के आयल भूकंप। श्रीलंका में 5 दिन से लगतरिये बरस रहल है पानी, जिंदगी है अस्त व्यस्त। चंद्रायन 2 चंद्रमा पर खोजल बर्फ। गुरुआ के पथरिया मैदान भी बंदूक के नोक पर जूनियर इंजीनियर से कैल गए लूटपाट। बांके बाजार के बलथरवा भी ई रिक्शा के स्कूल वैन मारल टक्कर, 7 आदमी हो गए घायल। 20 दिन बाद गया जंक्शन के 1 नंबर प्लेटफार्म पर मेगा ब्लॉक खत्म हो गए। माल गाड़ी चला के कैल गई परीक्षण। और अब कुछ खेल के समाचार। मार्च के तूफान में चेन्नई के पत्ता हो गए साफ। लखनऊ चेन्नई के 7 विकेट से हरा दिलक। मुख्यमंत्री सम्राट चौधरी ईशान किशन के दिलन 1 करोड़ रुपया के चेक। सात्विक और चिराग अंतिम 4 में जगह बना लेलन। साक्षी और लवलीना के भेटायल टीम में जगह। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।